भैया हम वीरेंद्र चौहान व्यास हाँ जी रौरा सबके समस्त भोजपुरिया समाज के अपना पूरा मंडली के तरफ से आज सूरज ऑडियो वीडियो सूरज कैसेट सूरज इंटरटेनमेंट के मलिकार हमारा विनोद बिहारी आज सह निर्माता हमारा अखिलेश पदहा जी बानी हमनी के रौरा सबके हार्दिक अभिनंदन हार्दिक स्वागत बार बार सादर प्रणाम करतनी प्यार दुलार रौरा सब जगह दिले वीरेंद्र चौहान के वही तरफ फेर दे हमने हिंदू समाज के रीति रिवाज के अनुसार पुरुषोत्तम राजा रामचंद्र जी के विवाह कीर्तन के रौरा सब के ऑडियो वीडियो भेजे तनी जा अकेले नहीं है आज हमारा से दुगो लगाओ खातिर बनी किशुन छैला यादव जी आज धार्मिक प्रसंग बा आ देखो तनी के मानस में चानस छैला जी और लोहता की नाही नीलांबुज श्यामल कोमलांगम सीता समारोपितवाम भागम पाणो महासायक चारु चापम नमामि रामम रघुवंशनाथ। ओ समय के बात आ गई राजा जनक जी के दरबार में एगो शिव शंकर भोले दानी के महान धनुष कठोर धनुष भारी धनुष धैर्य है जौना धनुष के नाम पिनाक। वो पिनाक नाम के धनुष पर राजा जनक जी प्रतिज्ञा कैले रहनी कि हे शिव शंकर भोले दानी के महान धनुष के जे खंडित कर दी जे तोड़ दी ओकरे संगे अपना बेटी जानकी के विवाह कर। यह बात के लोग सुन के देश विदेश के नरेश लोग राजा जनक जी के दरबार जनकपुर में पधार रहे। ये गीत के गोपालगंज जिला के आन बान शान जात के मुसलमान ओ जी हमार ममहर हो बान हमा ये पार सारिया पहाड़ ममहर हो आ वो पर जाम तो हसनपुर मोठिया क्या हमारे बेचू में मगावत हैं मुसलमान धर्म के माने वाला होके आ हिंदू समाज के जियल तहिल रामायण गौल आ देखी केंग टान के गावत रहे। हो तो लागल बाटे मेला अरे लागल बाटे मेला देखिना जनकपुर में अरे देखिना जनकपुर में तो लागल बाटे मेला देखिना जनक लागल बाटे मेला देखिना जनकपुर में मेला लागो रहे कोई के मेला बैल के हां इसिंग बनावे गई रहले ऐसा कहीं नाल बनावे गई रहले अतरा हम जान जे किसुन चले से दू गो लगाओ हम आइल बनी आइलो 3 गो लगावे लगा बैल का भैंस के मेला ना लग रहे हां बबुआ तो देशवा विदेशवा के झुटल राजा नवा जानवा के गोल पे चुमामा महानवा तवाइले एगो साधु बाबा छैला जी ई गाना बजाना खाटी देहाती हो आ देह में बूता रही तब ई गाँव नहीं होई रौरा तो जादव जी हई दूध पियल रहती तो तनी देहिया पर लौकी खैला आदमी के गाल आ नहैला आदमी के बाल चिन्हासी हो अपन देह देख ली देहिया देखी तनी दूध 5-6 गो भैंस बाड़ी सन तो अपना लगे तनी पिए के चाहिए 1-2 लीटर दूध तो सब दूध उठावना होटल में दिया जाता अब बाल्टी घंघर घंघर के पियला से देही में बूता ना होई। आई वीरेंद्र चौहान के देखी तो एगो साधु बाबा अरे लेके दुगो चेला देखना जनकपुर में एगो साधु बाबा विश्वामित्र जी आ दूगो चेला
राम जी और लक्ष्मण जी के लेके वहां के अयोध्या से आई है जनकपुर में पहुंचल बानी। अरे देखी ना जनकपुर में तो लागल बाटे मेला देखी ना ओई हो लागल बाटे मेला देखी ना जनकपुर में जंगा रौरा सब बैठल बनी वहीं राजा जनक जी के दरबार में सारा राजा लुआई रहे आ बैठो रहे एगो वही में राजा रहे जरा 320 गो दांत रहे वो राजा रहले ना तो ताड़ पर के खाजा रहे हटबो है ना मुहवा में दांत रहे ना मोय दहिए में दांत 320 गो दांत वाला राजा रहे के रहे जकर नाम रहे राम एगो मुंह में 32 गो दांत होला तो जकरा मुंह में जकरा मुड़ी में 10 गो मुड़ी होई देही में ओकरन 332 गो दांत होई एगो आरी राजा रहला जकरा देहिया में गुजुर गुजुर 10,000 ले हाथ रहे 10,000 हाथ देहिया में ना देहिया में ना ताल में खोपड़ी खराब बाकी सुन छला खाने का 10,000 हाथ रहे वो राजा के जेकर नाम रहे बाणासुर तो शिव जी के चेला बाणासुर रावण भी शिव जी के चेला रहले आ धनुषो रहे शिव जी के ऐसे जब आइलो तो देखलो कि गुरु जी के धनुष गुरु जी के धनुष के तुरल जाई तो अपमान हो जाई यही से लिखल बा कि रावण बाण छुआ नहीं चापा धनुष के छुअल ना प्रणाम कइलो अपना अपना घर गइल आजंगार लोग बैठल बानी वहींगा देश विदेश के नरेश लोग आके बैठल बा एहे देश विदेश के नरेश लोग आके बैठल बा अब हो जाए कि हइलो राजा हलो राजा होलो नु राजा होइला है सो अरे कम राजा होलो जाना नहीं आवेला लोग कीर्तन में गानु तई लोग बुझल राजे होई अबे कहलो कि विनोद बिहारी जी तनी चाय भेजवाई तनी कॉफी भेजवाई आ जब जे 1:30 2 बजे राती खान प्रोग्राम बंद हो जाला मनोज भैया अब ठंडी के दिन में गर्मी में तो ठीक रहेला ठंडी के दिन में जकार्ता लो पैसा दे के चल जाला लो जब जलल बहादुर सट हेरेला तब कहला लो जे केने बानी ये अनिल भाई तने एक मुट्ठी पुअरा ना दी तनी ताकी सो ना हो तो बड़ा राजा सब गुजर गए बाकी मान ली सपोज दैट एग्जांपल मानी तो देव ना तो पथ का शिव जी भैया हो जाएंगे हयलो राजा हलो कौन राजा कहां से आयल बड़े तनी परिचय लिया जाओ कहने से चालू कर दिया रोको हई राजा कहाँ के हवन कहाँ के राजा है रौरे के सब पूछते नहीं बोली कहाँ के राजा है यार नाम बताई गांव का नाम बताई कहाँ के राजा है बड़ी दूर से बनी हो क्या रौरा कहाँ के राजा है गुजरात के अच्छा रौरा कहाँ का राजा है सिवान के यहाँ का राजा है रौरा कहाँ का राजा है तहली के रौरा जी लहलादपुर के आएगा ही हो के पूछिए लिया ना तब रौरा क्या है हम तो जानते बने कि रौरा रौरा है रौरा क्या है राजा है कहाँ के राजा है बताइए नहीं यहाँ के गांव के हम कहेंगे नाम धरी जी लड़का से भुलाल बड़ा का राजा अच्छा मोहन पारी तो राजा जी आसाम के ना नहीं बंगाल के होने के ना है हाजीपुर सोनपुर छपरा सिवान हम सिवान छपरा के राजा हैं तो डांटो तो बड़े हो और आगे चली महाराज आगे उत्तर प्रदेश गुजरात हरियाणा पंजाब देश छोड़ दी पहला हिनो कहला अब को गो देश होंगे पाकिस्तान थाईलैंड इंग्लैंड रूस जापान ऑस्ट्रेलिया ए भाई तू कहाँ का राजा हो बता दी बताओ कहाँ का राजा मन पर गइल बा हसनपुरा के राजा होई हसनपुरा यही से इतना मगौलो हो आ तारा राजा के गांजा खिया के हाय देखी महाराज इतनी परिचय भइल है अब समस्त राजा लोग जब बैठ गए 4 गो वर्ण होला ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आ शूद्र चारों वर्ण के राजा लोग आइल बा विराजमान भइल बा एक बगल जगह होते देखी हमनी के गांव नगर के नारी लोग बैठल बा ओ नारी के बीच में राजा जनक जी के दरबार के भी नारी लोग बैठे रहे
ओह नारी के बीच में सुहागे के साड़ी पहना के सीता मैया के बैठावल गइल बा। अब सब लोग व्यवस्थित हो गइल त राजा जनक जी के बंदीजन जेकरा के हमनी के भाट कहले जा वो बीच सभा में खड़ा होके आ राजा जनक जी के प्रतिज्ञा के दोहराव तलो जौना के गोस्वामी जी दोहा के भाव में लिखल बनी। बोले बंदी बचन बरो सुनहु सकल महिपाल पन विदेह कर कहीं हम भुजा उठाई विशाल तुलसी भुजा उठाई विशाल सोई पुरारी कदंड कठोरा राज समाज आज जो तोरा ए देश विदेश के नरेश शिव शंकर भोले दानी के महान धनुष के जे खंडित कर दी जे तुर दी ओकरे संगे राजा जनक जी के बेटी जानकी के विवाह कइल जाई। अब चलता लो राजा लो धनुष तुरे कैसे हो चली हर पूजा मांग चली तो आएगा हम भी राजा आता रहा का कहत रहो एगो हम वीर राजा आता रहा एगो हमहु वीर राजा होता रहा हाँ ये लंगड़ा हिंदी कहाँ से सीखता रहा आंगनबाड़ी में आंगनबाड़ी में निमन पढ़ाई होता हाँ हाँ लेमचूसो मिलता लमचूस मिलता तो किसुन छैला के मंडली में बांट दलो तो नीचे भुलावत रहोलो तब नो रसगराह रहिलो तो दुगो लगाइलो। हाँ जी हाय देखी पगड़ी आंगना बननी हो इहो लिखल बा परिकर बांध चले अकुलाई अपने इष्ट देवन सिरनाई पगड़ी बांध बांध के धोती के फेटा कस कस के आ राजा लो चलो त धनुष के तुरे खातिर इष्ट देवता के गोहरा तलो जय हो नेटुआ बाबा जय हो गुंगा बाबा जय हो झक्खड़ बाबा जय हो झलक बाबा हो जा सहाय कि धनुषा के टीम मुचकाए त धनुषा के तुरे लागी अरे चलल बा दौड़ रे सहुर नहीं खे तो चलो तो धनुष के तुरे लागी चलल बा दौड़ रे सहुर नहीं खे अरे धनुष के तुरे लागी चलल बा दौड़ रे सहुर नहीं खे तो जोर जोर लगाओ तलो तो जोर लगाओ ले भर सहुर नहीं खे जोर लगाओ ले भरपूर रसहुर नहीं खे भूप सहस दस एक ही बारा लगे उठावन तरई न टारा डगई न शंभु सरासन कैसे अकामी बचन सती मनु जैसे। राम विवाह के प्रसंग हमनी के घर के मेहरारू लो नारी समाज एक बेर मौन मिजाज दिल से यदि सुन लो तो जीवन में कोई गलती ना हुई। यही पर ध्यान दोगे माता बहन सब ध्यान दी हाँ जी देखी कितना निमन बड़हन बात लिखल बा रौरा सब खातिर। हाँ भूप सहस्र दस एक ही बारा हाँ भूप माने राजा सहस्त्र माने हजार आ 10 माने 10 एक ही बारा एक बेर में 10,000 वीर लो वो धनुष में लागता लेकिन वो भूप सहस्र दस एक ही बारा लगे उठावन टरई न टारा 10,000 वीर लो धनुष में लागता लेकिन वो धनुष टसमस नहीं होत ना केना क्या तिया दगई न शंभु सरासन कैसे शंकर जी के धनुष हिलत डोलत नहीं खेकेगा दगई न शंभु सरासन कैसे कामी बचन सती मनु जैसे जंगा सती औरत के मन एगो कामी पुरुष के वचन बोलला से ना डगमगाला ओंगा 10,000 वीर लो धनुष में लागता लेकिन धनुष टसमस नहीं खे तो धनुषा न टूटे हाफे अरे हुफुर रे सहुर नहीं खे रे सहुर नहीं खे तता को तालो कि केहू देखल ह नानू न तब बेइज्जती हो जाई तता के टुकुर रे सहुर नहीं खे तता के टुकुर रे सहुर नहीं खे सारा राजा लो हार गइल धनुष के से जब सारा राजा लो हार गइल ह धनुष के से ना उठल ह तो राजा जनक जी के मन में चिंता हो गई। राजा जनक जी बीच सभा में खड़ा होके आ सारा राजा लोग के संबोधित करके कहानी की देश विदेश का नरेश देश विदेश का नरेश ना गुमान करो वीर न धीर न कोई बलशाली है आ टूटा न चाप ताप सबने दिखाई दियो ये धरती विहीन हीन वीरों से जनाबाद के गोस्वामी जी लिखले बनी कि दीप के
जनक जी के ए देश विदेश के नरेश हाँ कि देवा तनुजाधारी मनुज शरीरा आए वीर विपुल रणधीरा सिया राम जय जय राम राम। किशन छैला जी यही जी खाड़ा फड़ी पाई लगाओ तनी हम आ देखो तनी की रौरा से एकरा बादल कथा गवाता कि ना आई गाई जमाई आना तो व्यवसायी से नाम कटवा जियो जियो आपके कृपा से आपके कृपा से सब काम हो रहा है करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है आपके कृपा से सब बाबा अच्छा ध्यान दी भैया हम किशुन छैला यादव इस सूरज कैसेट कंपनी की ओर से रहुआ सबके ई वीडियो के दुगोला भेज रहल बानी सन साथ में हमरा के बा बेया जी जेकर नाम है वीरेंद्र चौहान जी ई गावे ले कम मोहटियावे ले ज्यादा हाँ जी हाँ रवा बताई कह तारे कि देखो तानी कि किशुन छैला के मानस में चानस बा कि ना ए वीरेंद्र चौहान जी हम गहुवन सांप हई तनी बर्दाश्त ना करिले हमरा के मानस में चानस कहतनी आई अब देखी का होता खाली देखी का होता बड़ी सुंदर यह कथा गौनी है राजा जनक जी खिसियाइल बनी राजा जनक जी खिसियाइल बनी कहतन कि ये देश विदेश के राजा जी चौपाई लिखल बा कारौरा मानस के दुगो लगाम जी मानस के सिंगार हो दोहा चौपाई कुछ हो बोले तनी गोस्वामी तुलसीदास जी रामचरितमानस में लिखले बने कैसे सुना पूजा का लिखले बने कि तो जो हुआस निज निज गृह जाहू अली खाना विधि बदेहू विबाहू राजा जनक जी खिसिया गइले बोले कि ये देश विदेश के राजा हमरा जितना जना तू लो बड़ा लो ऐसा अंगुरी देखो तारा लो सारा राजा लो अपना अपना घरे चल जल अगर ना जेब लो तो जानतर लो का होई हम जानता नहीं कि ब्रह्मा जी हमारा बेटी सीता के शादी नहीं खा निकले तो हो ही के गनी कहे वीरेंद्र चौहान जी किशुन छैला का अंगुरी ना देखावे के चाहिए काहे कि हई अंगुरी बड़ी खतरनाक है हाय अंगुरी हमरा के कहत रे कि अहिर हुआ आ देह देखी अच्छे कहो देह होला कि ना प्रेम भाई के बनल होला खूब खइबो मोटइबो ना करबो 60 साल के आ हम 60 साल के होखे नु तो सलमान खान खनी लाग अरे वो जॉनी लीवर खाइन लगे अरे जॉनी लीवर खनी रौरा लगे ओ महाराज जी के फिर में का परल बनिलो इनकर लइकवा एक दिन पूछता कि ये पापा ई कहले का होए बाबू आ तो पापा ई बताई कि पाप के घाड़ा ढेर भर जाओ तो का करे के चाहिए तो ई कहता रे कि बड़का काउंटर लगा दे देखो चौहान जी चारू अंगुरी घुमा के राजा जनक जी कहले ई अंगुरी लक्ष्मण जी की ओर परल तो लक्ष्मण जी को ठीक आगे खानी सुन गए आ कहले धर्मेंद्र बाबू अरे तो कौने करनवा ये राजा बोले लो बचानावा यारे बोले लो बचानावा हो
जनतो जे नहीं खो हमरो नाम राम हो जनतो जे नहीं खो हमरो नाम पूरा वीरेंद्र चौहान सब करे का उंगली दिखाओ तरह किसु छले का उंगली दिखाओ तरह और वो राम विवाह में आज तरह के बता देम कि केंगा राम विवाह होला आरो के सिखा देबे के बा अब विधिवत राम विवाह गावे के बा ए शिवजी मास्टर साहब एक किया हो राजा आ देखो नचनिया लोग केंगा नचावल जाला ए पूजा पूजा हो और महा देखो हमनी के भगवान के कीर्तन में गा के पंच सबके सेवा करतनी सन आहे न चले नो नाच के सेवा करता लो कि राम हो जनता जे लइखो हमरो नाम हो राम राम हो जनता जे लइखो हमरो नाम हो मैंने लक्ष्मण जी कहले राजा जनक जी से आ किसुन छाला कहत रहे वीरेंद्र चौहान जी से इतना बतिया सुनल के भगवान राम जी के लगे बैठल लक्ष्मण जी कहनी कि राजा जनक जी रौरा नहीं खिजानत खाली हमरा भैया राम जी के आदेश हो जाई तो ये धनुष के सौ जोजन दौड़ के लेके चल जाए दौड़ के लेके चल आए आ ये धनुष के मुरई के सामान उखाड़ दे आ घोइली के समान ए भाई विश्वामित्र समय शुभ जानी बोले अति सने में बानी उठहु राम भौजऊ भौ चापा आ मेटहु तात जनक परितापा विश्वामित्र जी कहनी कि हे राम रौरा देरी मत करी जाई धनुष के तुरी अब राम जी धनुष के तुरे खातिर जातनी जगत जननी जगदम्बा सीता मैया बैठ के आज झरझर रोवतारी कैसे झरझर रोवतारी तंदा बाबू चुनरिया ने तो सीता मैया झरझर रोवतारी आ कहतारी पूजा के अंगनिया तन तू तो मेहरारू होलो तन बुढ़ावा बढ़िया से आई चेला हो दीपू यादव जी ना हो काहे के देखो चौहान जी जौन औरत इतना पहले घूंघ तान के चले ओकर 5 गांव में बड़ाई होला पूछौ कह तो का हो कि सुन छला के 5 बरी सैले भइला जी लोकर के मुंह ना दे वीरेंद्र चौहान के मेहरारू बड़ी उ घूंघत ना काढ़ेली उ तो काख में बेग लगा के आ जब भामोपल्ली बाजार में उठत चलली तो लोग कहला कि ये दादा भाई भागड़ा बो कहां जाई रे नहीं करे चलही के लूर हो नहीं करे बोलही के लूर हो जगत जनी जगदम्बा सीता मैया रोत तनी कहत धर्मेंद्र बाबू अरे की उ गला हरे सूरज ए बाबा हो पैया परी तोर तहरे गलकाए बाबा हो खेलाया जो तब तक ले सीता मैया के नजर पड़ गई भगवान राम जी की ओर। राम जी के चेहरा जब सीता मैया देखनी तो कहनी कि बाबा जौन है धनुष रखल बा रौरा इतना बोल देती कि जे हो धनुष के तूरे खातिर आवता उहे के धनुष तूर देती आ उहे के संगे हमार विवाह हो जाई। ऐसन बालावा देती बाबा हो धनुहिया गीते तोड़ नहीं
नाता दी तो जोड़। अरे बाबा रौरा सब कुछ जानो तनी के धरती पर हमार माई बाप के नहीं खेलो। एक तो जाओ ना बेरा हमार जन्म भई रहे तो लोग ताना मारे, लेकिन आज हमारे बियाह होके के बेरा भइल बा तो है गाँव नगर के लोग ताना मारता है सूरज बाबा। खेत से जो नमनिए बाबा हवा के तोड़। जनम के दुखिया ये बाबा हो माई बाप नाम रे। खेत से जनम निये बाबा हो हरावा के तोड़। भगवान श्री रामचंद्र जी चकुनी हाथी खातिर जाके आ धनुष को लगे खड़ा हो गई। जब धनुषा भगवान श्री रामचंद्र जी परिक्रमा करके उठा लहनी, देवता लोग आसमान मार्ग से फूल के बरसा बरसावे लगल। हमारे गुरुजी भी मैनेजर व्यास जी गाइले रउरा कहता नहीं कि जादव जी हुआ ये कोनो जरूरी नहीं खे, गाना बजाना सुर ताल के चीज हो। तन ध्यान दे तन देखो धर्मेंद्र बाबू फूल बरसे भैया फूल बरसे हो गगनवा से फूल बरसे। देवता लोग फूल के बरसा बरसा होता कि फूल बरसे भैया फूल बरसे हो गगनवा से फूल बरसे। के गनिया तो बरसावे देवा चढ़ी के भी बना गगनवा से फूल बरसे। बरसावे देवा चढ़ी के भी मनवा गगनवा से फूल बरसे। बरसावे देव चढ़ी के विमानवा हो गगना वहाँ से फूल बरसे। बरसावे देव चढ़ी के विमानवा गगना वहाँ से फूल बरसे। बरसावे देव चढ़ी के विमानवा गगना वहाँ से फूल बरसे। भगवान श्री राम चंद्र जी दू खंड में धनुष के तूर दहनी, देवता लोग फूल के बारिश बरसावल। बताओ तार का नाम हो? प्रिंस कुमार। प्रिंस अब तार नाम बदल दे केहू पूछी कि का नाम हो तो कहियो राम। का कहबो? लाम। तारा लाम गोल सुना का कहबो? राम। अच्छा ये बताओ तेरा पिताजी के का नाम हो? राम जी विनोद बिहारी को लेकर कहा कि दशरथ जी के बेटा है। दशरथ जी के बेटा है। विनोद बिहारी के बेटा ना होई। विनोद बिहारी के बेटा ना है। जा लड़का तो उलट गई सीधा कर। लेकिन चलो देखो अब हमनी के तहारा के राम जी के पद भी दिन सन ठीक नु। अच्छा ये बताओ बाबू तहार घर कहाँ हो? बनवास। कहाँ घर हो? बनवास। बनवास। राम जी बनवास को रहनी। अरे आई रहनी वहाँ के मोबाइल चार्ज करावे। तार बाबूजी जनरेटर किन ले रहे कह कि अयोध्या घर हो? अयोध्या घर हो। हाँ अयोध्या अयोध्या घर तनी हो एगो हाथ झारत है एगो हाथ झार एगो लात होने झार एगो लात होने झार तनी दोनों लाते खाली झरबो टिकोरा तुरत रहो। अहीं का बाबूजी देखो तर ले जाके चलो अब राम जी अब रउरा हो गई नी अब है आ देखी एने जगत जननी जगदम्बा माई सीता जी बैठल बनी। आई बढ़ाओ बढ़ाओ सीता जी झरझर वतनी
खड़ा हो काय के रोवाइयों में बड़ी अंतर होला। होला एगो होशियार मेहरारू के विनोद भाई प्रेम भाई एक चाटी मरबत डेहरी के कोना में बैठ के जान तरह गाली पहान दो के रोइया से देख ई होशियार मेहरारू को केहू जानल केहू ना जानल का पूजा आ ये कहो गो बाड़ी सन ये कहो बेसुरिया एक अभी मारी मो अभी खाली हेंग बोलबू मार मार भाई रे भाई अरे नतिया के बेटा मार के दांत टूट तरस रे बुढ़ावा जाए दे मर्दन मरले बा। अब भगवान रामचंद्र जी माला कहाँ बा हो सीता मैया बनी छोट भगवान राम जी बनी बड़े के आज सखिलो निहोरा करता कहता कि ए राम जी रौरा हई माला धरी ए हजा मिलो तुलो दोनों आदमी हेने आवलो सीता जी के लगे हाँ सीता जी के लगे एगो सीता जी के माला दे दलो माला हो दो सीता जी के माला बा दे दो हजामिन जी माला दे दी नहीं जी सखिलो भगवान राम जी से निहोरा करता ए राम जी अरे तनिए ससिरावा हाय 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 अरे झुकैतिए श्री राम जी अरे सुनी तनी और जी हमार अरे राउ राउ मरिया ये राम जी अरे तो बहुत दीना नावा के हमरा सिया के उमर बड़ी ए सीता जी जितना रोग सब बैठल बनी अब भगवान के गाला में सीता मैया जो माला पहिराम तो लोग ताली से स्वागत करे। हाँ अब राम जी रौरा के माला पहिराम सीता जी एज के हमारा अब लास्ट हुई चौहान जी तैयारी रहेगा बा एकदम तैयारी में रहे हाँ एकदम ध्यान देवे के बा सखिलो गावता एगो गीत के भाव बा कि पहिराव सीता जी ए सीता पहिराव सीता जी अपना स्वामी जी के माला पहिराव सीता जी अपना स्वामी जी के माला गाला में माला डाली कर परनामावा गाला में माला डाली कर परनामावा आज वैसे हो गईले तोहरो सजनावा पहिराव सिया जी अपना स्वामी जी के माला पहिराव सिया जी अपना स्वामी जी के माला सीता मैया भगवान राम जी के गाला में माला पहिरौनी हम भगवान राम जी सीता मैया के गाला में माला पहिराओ ताली से स्वागत करी लोग पहनाई रुआ अब आई चौहान जी रौरा आई अब एक बाद ई माला के द्वारा राम आ सीता जी के विवाह भइल है कैसे कि 4 प्रकार के भगवान राम जी के शादी भई रहे हाँ जौन बेरा राम आ सीता के नैन से नैन मिलल ओह बेरा एगो शादी भइल दूसर का शादी राजा जनक जी के प्रतिज्ञा रहे कि जे वीर शंकर जी के धनुष को तुरी ओकरा से सीता जी के शादी हुई तो जब धनुष टूट गई वही बेरा एगो शादी हो गई आ तीसर का जब सीता जी जयमाला पहनौली तब भइल आ चौथ का आके शुरुआत कर के केंगनिया हो गई।